कहीं अरे पतर पतर पिया रे कमरिया मजा आवेला पतर पतर पिया के पतर कमरिया निमन से अरे पतर पतर पिया के पतर कमरिया मजा आवेला। आपका मजा आ रहा है यार, मेरा नहीं मजा आ रहा है, आपका मजा आ रहा है क्या? अरे कितना जब धारे या कमरिया ए बिकू ऊ ना रे हम कहते रुक जो इहे का नाम पातर पातर पिया के पतर कमरिया मजा आवेला। ए धारे कमरिया ना कि जब हिलेला कमरिया मजा आवेला। अरे गंदी बात, क्यों गंदी बात? जब हिलेला कमरिया मजा आवेला। ये पियऊ दूबर भैला हो, ये पियऊ ये क्या होता है? ये क्या होला हो? पातर पातर अपना खातिर बोलबा तो काहे पातर भइल बड़ा? सब तिनिया के चक्कर में पियऊ दूबर भैला, काहे पातर भइल बड़ा? अरे जाऊ दूबर भैला हो, सब तिनिया के चक्कर में पियऊ दूबर भैला, सब तिनिया के चक्कर में पियऊ दूबर। हमारा चक्कर में थोड़ा देखो भाई, ऐसा हरकत ना करता तो पाता। और सुनो ए हा ए हा ए हा ए हा मोरा जिंदगी में टेंशन आ गइल बा, मोरा जिंदगी में टेंशन आ गइल बा। मालकिन ए रुको के सुन ले बा, हाथ उठावो जोर से, हाथ उठावो फिर से ए हा ए हा ए हा ए हा मोरा जिंदगी में टेंशन आ गइल बा, मोरा जिंदगी में टेंशन आ गइल बा। माल के मोबाइल धरा गइल बा, माल के मोबाइल धरा गइल बा। लगता कि कम जो हुआ गइल बा, लगता कि कम जो हुआ गइल बा। माल के मोबाइल धरा गइल बा, माल के मोबाइल धरा गइल बा। हेलो हेलो जब माल के मोबाइल धरा गइल बा ए भाई तो भाई घर वाला परेशान बा। हर मिले जुले वाला काम का बड़ा गइल बा, मिले जुले वाला काम का बड़ा गइल बा। तब कब होइल अरे हई मलिया के दिनमा धरा गइल बा, मलिया के दिनमा धरा गइल बा, मलिया के दिनमा धरा गइल बा। ओतने ना निशांत बाबू ओतने ना ई फोन पे हमरा कहले कि का जीजा जी ताज हमारे गांव में साली के फर्ज निभा दो। एगो लाइन मोरा जिंदगी में टेंशन आ गइल, टेंशन आ गइल बा। जीजा जी के मन पनिया गइल बा, जीजा जी के मन पनिया गइल बा। एगो और इहे तो वायरल भइल, लइका कहता निशांत कहता रे का कि चाही ना पूरन की हमके नहीं की चाही हो, आए हाय चाही ना पूरन की हमके नहीं की चाही हो। ए पापा 16 से 20 हमके नहीं की चाही हो, पापा 16 से 20 हमके लड़की चाही हो। ए हा ए हा ए हा ए हा अब रोए लगी। एक और वायरल भइल, अरे गजब हाल, एक और वायरल भइल। बहुत रोवावत है। लाल फूल नीला फूल फूले फूल, लाल फूल नीला फूल फूले फूल, अमर मलिया बिया ब्यूटीफुल। लाल फूल नीला फूल फूले फूल, अमर मलिया बिया ब्यूटीफुल। ए हा ए हा ए हा। एक और वायरल भइल, बोला ना डबल में रही दिल हमर तूरा बे तपा परी रे, दिल हमर तूरा बे तपा परी रे। तोरा
तोरा है दीवाना के शराब परी रे दिल हमर तुरबे तो पाप परी रे तोरा है दीवाना के शराब परी रे ए हा ए हा ए हा एगो लास्ट में तनी मेजर दिखा दो ए हा ए हा ए हा ए हा तू बनरी तोर माई बनरी बनरे तोर खानदान रे तू बनरी तोर माई बनरी बनरे तोर खानदान रे खानदान मर जा तोरा माई के रखले बा भैया रोक के बोले करे अरे तोरा माई के रखले बा काहे खातिर बोल बा अरे हृदय पारधान रे ना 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 अरे किता तोर माई के रखले बा मादला हम ना कहता बोलने दो तारा ना कहता नहीं हम अपन चाचा के नाम लेते हाँ नाम लो फिर अरे किता तोर तोरा माई के रखले बा अरे कितना हमरा मत नारायण कहो। चाचा पहलवान रे ओहो ई गांव में कार्यक्रम हुई हाँ। अगर नारायण चाचा न रही है हाँ। तो सब एकरा के रिदम पे कहो कि तोरा माई के रखले बा नारायण चाचा पहलवान रे तोरा माई के रखले बा है चाचा प्रधान रे तू बनरी तोर माई बनरी तोर खानदान रे क्या न हट तुम खानदान देखे आवतारा तू बनरी तोर माई बनरी बनरे तोर खानदान रे ए हा ए हा ए हा अब कहो का कहबो नैहर में पातर रहनी ससुरा देहिया गइल भई नैहर में पातर रहनी ससुरा देहिया गइल भई तमल मलाए बलमुआ दर्द कमर में बा भई मल मलाए बलमुआ दर्द कमर में बा हर कबया के दूगो बहिन दोनों पढ़े रांची अब देखिए फिर से गाली कौन स्टार्ट ना कर रहा है गाली ना सुनो ना तो बहन ये के नाम लड़का तो लोग ना। के मजाक पहले बात सुनो। मजाक हो ना तो ये मजाक मत कहिए मजाक सुन पहले पगली है मजाक हो हाँ। अरे कही कबेउआ के दूगो बहिन दोनों पढ़े रांची आ एगो विपाशा लागे एगो सोनाक्षी हर किरलिया बनावेली सा दोनों नाची नाची आगे के लाइन सुनो भाई लोग हला करी हलो एगो ही पलसर एगो बाजी एगो ही पलसर एगो बाजी ए हा ए हा ए हा हितई में आए के हिलावा तारी टोला अच्छा ये बताओ ए भाई लोग का है ई कहतारी तो ठीक लागता तो ई एक मिनट स्टार्ट के गेले से बहन के नाम के गेले से हितई में आए के हिलावा तारी टोला दीपक नर बहिनी हो गईली बम गोला दीपक नर बहिनी हो गईली बम गोला हो गलो तो काहे ना बोली तारा ने एगो दूगो तीन गो थोड़ा नहीं किया अकेले बनी बाथा कम हो गई तारा ने मऊ को थोड़ा नहीं किसरी फल के तीन गो पाता अभी वही बहु जरा हट आ तीनों के तीनों का चना रहे हम ना चालू करियो है कबे आवा के तीन गो बहिनिया कबे आवा के तीन गो बहिनिया तीनों के तीनों छिना रहे हम ना कुछ बोल लिया ना ए कि एगो घिया ऐसन वैसन कहार का अरे तो एगो सफा एकरा ने भड़ुआ ए होश में रहो तू कि एगो घिया ऐसन वैसन एगो घिया ऐसन वैसन एगो सफा खिलाड़ रे कबे आवा तीनों बहिनिया तीनों के तीनों खेला रहे हम ना बोल लिया ना कुछ एक बहुत ही महत्वपूर्ण कलाकार बचा हुआ है जिसका नाम टमाटर लाल यादव है वाओ कितना प्यारा आप लोग तालियां बजाइए उनके नाम हेलो और मैं चाहता हूं कि आप लोग हम लोग अपना खत्म करें ताकि